बलौदाबाजार सिमगा पुलिस ह अवैध शराब परिवहन करत आरोपी ल गिरफ्तार करे हे। बता दन, थाना प्रभारी सिमगा उप निरीक्षक पुरुषोत्तम कुर्रे के टीम द्वारा मुखबिर के सूचना म जंक्शन ढाबा कना नाकाबंदी कर खैरघट गांव के शराब कोचिया संजय घृतलहरे ल अवैध शराब परिवहन करत 46 लीटर शराब के संग गिरफ्तार करे गइस। साथ म एक कार ल जब्त कर आरोपी ल जेल भेज दिए गए हे। मुखबिर से सूचना मिला था कि ग्राम खैरघाट का संजय घृतलहरे जो है, अपने वैगन are car से शराब लेकर कोचियाओं को वितरण करने जा रहा है। एसडीओपी साहब के निर्देशन में नाकाबंदी किया गया था। जंक्शन ढाबा के पास संजय घृतलहरे के कब्जे से 5.5 पेटी, कुल 258 नग देसी मसाला और प्लेन शराब जब्त किया गया है। परिवहन में प्रयुक्त वैगन are car को भी जब्त किया गया है। आरोपी के विरुद्ध 34(2) के तहत कार्रवाई कर जेल भेजा जा रहा है। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।